गोर वहिवाट चॅनले पर से गोर भाईरो आवभगत छ। मार भाईबंद सगासेण गणगोत, मार लावा लस्कर, मारी याडी भेने, जो भी भाई ई वीडियो देखरो विय, सांभळरो विय, तो तमार सेर कन हात जोड़न मारो अतरीज मारो जाच कि ई वीडियो हर तांडे पिंडे लगा, हर गोर भाई लगा पूजणो घण गरजेर छ। तो तम ये वीडियोन पूछायन मार मदद करियो, अस आशा रखाड़ू छु तमेती। अन तमेन सेन मारवड़ी ती म सीता श्रीराम राठोड़ देव सोतरियो हात जोड़न सेन जय सेवालाल। आज ई वीडियो तांडे पेड़े लगा का पूछेर गरजेर छ कन को तो आपण देखते आरे छा, जो काई कोरोना महामारी छ, लगभग 2 वरसेन आवगे येती आपण जूझ रे छा, लड़ते आरे छा। पण सेती ज्यादा नुकसान अगर केरी हुओ छ कोरोना माई, अन कोई ज्यादा ती ज्यादा तकलीफे माई छ कन को तो वो आपण गोर लोक छ। का कन को तो आपण जो लोक छ तांडो पेड़ो छोड़ देन बंबई पुनान करखायन जा मिले छ। न आजकल देख रे छा बंबई पुना माई घणो ज्यादा लॉकडाउन वेगो छ, घणो कोरोना फैलगो, जेती आपण लोक तांडे पेड़ेन डिगर्या छ। तांडे पेड़ेन तो डिगर्या छ, पूछ गे छ, घण आच वात छ, पण आपण लोकुर माते माई डर बेस गी छ कि दवाखानेन जाओ तो कत हमेन एडमिट करना कच को, कत क्वारंटाइन करना कच को, कत हमेन होटो घरेन आये देनी काई को कन। अतराज कोनी तो जो काई कोरोना वैक्सीन निकळी छ, तो आपण लोक ये कोरोना वैक्सीनेन घण सारे माणस अवॉइड कर रे छ, येन लेरे कोनती। आजकल आपण सिटीम देख रे छा, ये कोरोना वैक्सीनेन लेन लोक नंबर लगाड़ रे छ, पाळी पर दाड़ी दवाखाने जा रे छ, दाड़ी दवाखानेर चक्कर काट रे छ। पण जो काई डॉक्टर लोक जा रे छ तांडे पेड़े माई ये कोरोना वैक्सीन दे सारू, इंजेक्शन करे सारू, तो आपण लोक जो डॉक्टर लोकून तांडे पेड़े ती बाहर काढ नाक रे छ कि तम इंजेक्शन दिने तो हम मर जामा छा कन, वो इंजेक्शनेन लेरे कोनती। घण सारे माणस ये इंजेक्शनेती चमक रे छ, ये वैक्सीनेती चमक रे छ। तो मार भाईबंदे उंदुन, मार याडी भेने उंदुन, म मारो जा करन केरी छु। ये वैक्सीनेती कोई माणस मररे कोनती, इंजेक्शनेती काई वेरो कोनती। तमार मुंडा जीता जागता म सबूत छु। हमार सारी घर ई कोरोना वैक्सीन ले मेले छा, हम दी दी इंजेक्शन करा मेले छा, असो काई वेनी। तो ई जो काई तमार माते माई डर बेठो छ कि माणस मर रे छ, सूज रे छ, अन आजी देखो तो कोई लंगड़े वे जा रे छ, तो हनु काई छे याडी भेने हो। विश्वास करो, डॉक्टरे पर भरोसो करो, मेडिसिन पर भरोसो करो। ज्यादा ती ज्यादा कत तमेन पॉसिबल वच, तमार तांडेम कर रे विय या कुणसी दवाखाने तमेन कन वेती विय, तो तम वोत जान कोरोना वैक्सीन लियो। अतरीज म हात जोड़न तमेन सेर कन मारो जा कर री छु। तम जरूर ई इंजेक्शन लियो। अजेक सला हात जोड़न मारो जा छ मारो। का कन कतो आपण लोकू माई सेती जागता भक्ति छ अन सेती ज्यादा डर छ। ये डरेर कारण आज कोरोना वैक्सीन जो छ तांडे पेड़ेम लेरे कोनती। अन ये भक्ति ती जो डर रे छ, भक्तिम जो डूब मेले छ। आज जो मन परभाती ती लगातार फोने आरी छ। म जो काई ग्रुप बणा मेली छु, एक ग्रुपे माई 50 जणी छ, सेडम ग्रुपे माई। अनि जो हरपारी हरपणी कन म ग्रुप बणा मेली छु, ओर माई 26 जणी छ। तो ये लगातार फोन करी, जो काई ई वॉइस रिकॉर्डिंग जो वायरल वेरी छ कि घरेम कतरा माणस रच, सेर ऊपर एक एक नारळ वारन आई भायार धुणी माई बाळणो कन, तो येर बारे माई डिटेलेम जानकारी ले सारू याडी भेनियो, ई काई करनू न करनू, अतरा कन्फ्यूजन माई आपण लोक छ। तो जो काई तमेन तमारो लास वच, तम वो वाते पर सेती ज्यादा भरोसो कर लो छो। अगर जत भगत भोपा आवच, तम वोत अंध आंकी मीचन भरोसो करो छो। अतरा भक्ति माई डूब जाओ छो। तो तम एक वात सोचो, अगर तमेन एग्जाम्पल केणु कन कतो, अगर नारळ धुणी माई बाळे ती, आई भायार धुणी माई नारळ बाळे ती, कोरोना बेमारी सरीक अस वायरस डगर जाज कन कतो, हम लगातार जे दाड़े ती शिकवाड़ीम जुड़े छा, वो दाड़े ती लगातार हर अमावस, हर हुन्नी, हर एक जो काई भायारो छ, सेवालाल सप्ताह वेगी, जो भी कार्यक्रम छ, अतरा मने ती करा छा, प्रति अमावस, प्रति हुन्नी, अवड़ाक अवड़ाक बाल बच्चा से अरदास करच, से विनती करच। तो तम एक सला सोचो, हम अतरी भक्ति करा छा मने ती, तो हमेन कोरोना काई करेन हुओ? काई हमार भक्तिम कमी वेती काई? अगर हम अतरा भक्ति करा छा तो हमेन कोरोना न वेर वेती। तमेन एग्जाम्पल दकाळ री छु म, का कतो तमेन सेन मालम छ, हमार सारी घरेन कोरोना वेगो तो अन हमार साथे माई 1 वर्षेर मार पोती भी वेती। तो 1 महीना हम घरे माई क्वारंटाइन वेते। तो ई एक वायरस छ। अगर पूजा पाती ती हराम रेर सरीक तो सारी जग हराम वे जातो। आचे आचे मंदिरे उंदून काई करेन लाक घाल मेलते, काई करेन बंद कर मेले वाळे ते। तो लोक से लईने ती पूजा करन गप रे जाते कोनी, हराम वे जाते कोनी। का वैक्सीन सारू सिटी उंदु माई लोग भड़के हिंडे वाले थे? इतरा तो विचारो करो। केरी भी काई भी सांभळो मत, भिकी है भिकी मत तार देखन सीखी कन। आज वो करी, तम करे छो, आज कोई तमेन नारळ बाळो केरे, सवार कोई कुकड़ी वारन फेंक्या हो कच, सवार कोई बकरा काटो कच। काई करेन पदरे माई चार पिसा वेलाती कमा मेले छो, ये पिसा घण जरूरत पड़े वाला छ तमेन आंग। का कन कतो अतरा कठिन समय आपण पर आरो छ, अतरी तकलीफेर दाड़ आपण पर आरे छ। जो भी काई चार पिसा तम कमा मेले वियो, उ पदरेम रे दो, वेळा वक्ते पर तमेन काम आए वाळ छ, आपणे दाणा लेन काम आए वाळ छ। बाल बच्चा विये घरे माई पटको अगर हराम न रो, कन कतो दवाखाने ले जाएन काम आए। यात्रा जो एक तो लॉकडाउन वेगी छ, एर माई 1 रुपया जो काई चीज छ, उ 5 रुपया कर नाके छ, अतरा मूंगा मोल कर नाके छ। तो असो केरी काई सांभळो मत। अगर तमेन पूजा ज करे र, तो भाया कति भी रतोय, तम नारळ नहीं वारो तो खाली शक्कर लगाड़न, जळ भोग लगाड़ो तोय, भाया लगा पूज जावस। जो भी काई करेर छ, तमेन तम घरेम ज करियो, अस आशा रखाड़ू छू। तमेन एक बात के दू छू, अगर किचड़े माई आपण भाटा मारे तो किचड़ो आपण ऊपर वचकड़स। तेरो मतलब छ, आपण छेटीन डगर गे तो आपण कपड़ा धोळ सब पड़रस। जूज ई तम जो काई आज नारळ वारेरो, बाळेरो करे छो, ई घी, नारळ, कर्पूर, ई से लेन भार जायो, अन भारेती बीमारी तमार घरेन ली आयो। तो लारती कुणसी नारळ बाळा तो बीमारी जाए वाळो काव? तो ज्यादा काई कच किचड़े ती दूर रेणु कजू। जो काई बीमारी छ भार, ओन भारज रे दो। घरेती भार जान, बीमारीन घरेन मत लियाओ। जतरा तम घरेम रोचो, वतरा तम सेफ रोचो, अन वतरा बीमारी ती दूर रोचो। जेर सारू केरी छू, जो काई वाया, नातरा, देव, धर्म चाल रो छ, तो इंदुन सेन अवॉइड कर नाको। ज्यादा ती ज्यादा घरेम रियो, तो बीमारी ती दूर रियो। इतराज भरोसो करो कि हम बीमारी ती दूर छा, सेफ छा, पण घरेम छा। का केरी छू कन कतो, वाया नातरान न जाए ती बणेनी कन कतो तमार घरेर एक मेंबरेन मेलो। ऊ जान हकीकाळ घाल्या आवच, जो भी काई कार्यक्रम छ ऊ कर्या आवच। अन ऊ आव जेर पच सैनिटाइजर करन, दसे कोळ जो काई ई छ कषाया, ऊ कषाया करन पराव। का कन कतो हमार घरेम हम दाड़ी कर रे छा। हमार देखो, हम घरेम रेमा कन कतो हमार साबेन छुट्टी छेनी। ये कोरोना टाइमेन नौकरी वाळेन लीव दे रे कोनती, छुट्टी दे रे कोनती। तो वो 24 our भारज रच, नाइट भी जावच, तो हम जो भी कनाई भारेती आया कन कतो नळे पेट बेबेटान भी दाचा। कषाया करेरो घणो इजी छ। जो काई तेज पत्ता रच, मोट इलायची रच, दालचीनी, लवंग, ये से घालन एक लोटा पाणी घाले तो आधो लोटा वे लगा ओन सिजाड़ेरो। मोटो मोटो कूटन पाणीम घाल नाकेरो, आधो लोटा पाणी घटे लगा ओन सिजाड़न, छाणेर टेमेन दस्ये कोळ हळद घालन, अनि एक डळी गोळ घालताणी बाल बच्चाना, बेबेटाना, याडी भेने हो, आपण से सारी घर येन परबाती चाय नाई पी सकाचा, ई हेल्थेन घण आच रच। अगर सचा पर ठंडो पाणी पी ले या वातावरण चेंज वेतो आरो छ, क्लाइमेट चेंज वेगो छ, येती खांसी सर्दी री तो भी डगर जावस। का कन कतो जना कोरोना वेतो कोनी, जना बेबेटान ताव आव कानी, खांसी आव, सर्दी आव, आपण 8-8 दाड़े लगा वो धक्केन छोड़ देते थे। अन घरे मायरेज मेडिसिन then काई भी करन हराम करेर कोशिश करते थे। पण आज जो काई ई भया पेस मेली, छचा पर पटको छींक लीधे या खांसे लगे कन कतो आपण छाती फूट जावस। धक्क सो आमेलो छाती फूटणू लाजमी छ। पण अतरा चमकेती भी आपण बीमारीन ज्यादा घरेन लारेचा। तो ज्यादा ती ज्यादा उंदुन खांसी र मती र, सर्दी मती र कानी तम दाड़ी उंदुन कषाय करन पराती रो। अन बेबेटा उंदुन दस्ये कोळ ध्यान रखाड़ो, भार कती छोड़ो मत। अन भार जो काई मनक्या जारे छ, उंदु पर भी उंदुन दाड़ी एक कप कषाय दियो, अस आशा करू छु। अन ज्यादा ती ज्यादा तम से घरेम सेफ रियो, इतरीज मार आशा छ। जो काई मार भाईबंद छ, जो गोर सिकवाड़ीम काम कर रे छ, गोर सेनार टीम छ, ये लगातार अतरा महामारी माई भी काम कर रे छ। तो भियाओ, तमेन सेन मारो हाथ जोड़न मारो जा छ। आपण जो काम कर रे छ समाजेरो, समाजेर साथ साथ आपण ऊपर आपण घरे वाळेर भी जवाबदारी छ। तो तम खुदेर ध्यान लेन, खुदेर सुरक्षा रखाड़न तम समाजेरो काम करियो, अस आशा रखाड़ू छु। का कन कतो आपण कन अबे घण सारे ऑप्शन छ। ये काई स्मार्टफोन आवगी छ, येर थ्रू आपण जो भी काई आपणी वाते छ, आपण विचार छ, ई आपण गोरू लगा आपण पुचाड़ सकाचा। जेर सारू आज म ई वीडियो, का कन कतो म कती तांडेन जा सकूनी, से जाग लॉकडाउन छ। जेर सारू मार जतरा काई कोशिश छ, ऊ म कर री छु। भिया जो काई नायक भिया, आपण मातेम विचार फेरगो छ। अगर आपण खेतेम बीजा घाले, तो वो दाड़ी पाणी घालते रे और देखभाल किदे कन कतो ऊ वेल आंग बढ़च। जूं आपण भिया जो काई आपण माते विचार पेरगो छ, तो वो विचारेन आपण गोरू लगा पुचायेर तो छ, पेरेर तो छ, पण आपण खुदेर ध्यान रखाडन, जो काई असी मोटी मोटी स्मार्टफोन आमेली छ, तो आपणेन जो भी काई विचार पुचायेर गोरू लगा, हाँ, पुचाणू घण गरजेर छ, भियार वाते पुचाणू घण गरजेर छ। आपण जे लगा ई कोरोना कम वेनी, लॉकडाउन कम वेनी, तो आपण घरेम बेसन भी ये स्मार्टफोनेती लोकू लगा आपण विचार पुचाया। अन से भाईपणा उंदुन म हात जोडन मारो जा करी छू, तम खुदेर ध्यान रखाडन तम काम करियो, अस आशा रखाडू छू। अजेक सला तम से तमारो अनमोल टाइम काढन ये वीडियोन देखे सारू thank you so much. अन बगर भूले से गोर भाई लगा पुचायो, अस आशा करू छू। सेन जय सेवालाल।